अस्मद्गुरुभ्यो नमः। अस्मत्परमगुरुभ्यो नमः। अस्मत्सर्वगुरुभ्यो नमः। श्रीमते रामानुजाय नमः। श्रीमते निगमान्तमहादेशिकाय नमः। श्रीमान् वेङ्कटनाथार्यः कवितार्किककेसरी वेदान्ताचार्यवर्यो मे सन्निधत्तां सदा हृदि। श्रीरङ्गनाथदिव्यमणिपादकाभ्यां नमः। पद्मरागपद्धति 590 ಶ್ಲೋಕ 17 ಪದ್ಮರಾಗ ಪದ್ಧತಿ. ಅದರಲ್ಲಿ 591ರಿಂದ 620 ತನಕ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಹೇಳುವಂತದ್ದು. ಎಲ್ಲರೂ ನೋಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೇಳಿ. ಅಥ ಪದ್ಮರಾಗ ಪದ್ಧತಿ ಶ್ರೀರಂಗನಾಥ ದಿವ್ಯಮಣಿಪಾದಕಾಭ್ಯಾಂ ನಮಃ. ತಚ್ಚಿಷ್ಮತಿ ಕಾಂಚನ ಪಾದರಕ್ಷೆ ಪ್ರಸ್ತೌತಿ ತೇ ಪಾಟಲ ರತ್ನ ಪಂಕ್ತಿ ರೇಖಾರಥಾಂಗಸ್ಯ ಮಹಃಪ್ರಪಂಚಂ ರಂಗೇಶಪಾದಾಂಬುಜಮಧ್ಯಭಾಜಃ ವಯೈವ ಪಾದಾವನಿಶೋಣರತ್ನೈಃ ಬಾಲೋತಪಂ ನೂನಮುದೀರಯಂತ್ಯ ಪದ್ಮಾಪತೇಃ ಪಾದತಲಪ್ರರೂಢಂ ರೇಖಾಂಬುಜಂ ನಿತ್ಯಮಭೂದನಿದ್ರಂ ನಿತ್ಯಂ ನಿಜಾಲೋಕಪಥಂ ಗತಾನಾಂ ಶ್ರೇಯೋದಿಶಂತೀಂ ಶ್ರಿತಪದ್ಮರಾಗಾಂ ಮಹೀಯಸೀಂ ಮಾಧವಪಾದರಕ್ಷೆ ಮನ್ಯಾಮಹೇ ಮಂಗಳದೇವತಾಂ ತ್ವಾಂ. ದೇವಸ್ಯ ರಂಗ ರಸಿಕಸ್ಯ ವಿಹಾರಹೇತೋಃ ಆತ್ಮಾನಮಂಘ್ರಿಕಮಲೆ ವಿನಿವೇಶ್ಯ ಪೂರ್ವಂ ರಾಯೋ ನಿವೇದಯಸಿ ಶೋಣಮಣಿಪ್ರಕಾಶೈಃ ಪ್ರತ್ಯೂಷಪದ್ಮಕಲಿಕಾಂ ಪದರಕ್ಷಿಣಿ ತ್ವಂ. ಪ್ರತ್ಯನ್ಮಯಸ್ಯ ಹವಿಷಃ ಪ್ರಣವೇನ ದೇವಿ ಪ್ರಕ್ಷೇಪಣಾಯ ಪರಮಾರ್ಥವಿದಾಂ ಮುನೀನಾಂ ರಾಜ್ಯಾಂ ಮುಕುಂದ ಚರಣಾಮಣಿ ಪದ್ಮರಾಗೈಃ ಪರ್ಯಾಯ ಪಾವಕ ಶಿಖಾಂ ಭವತೀಂ ಪ್ರದೀಮಃ. ಸಂಪದ್ಯತೆ ತವ ಪದಾವನಿ ಪದ್ಮರಾಗೈಃ ಪ್ರಸ್ಥಾನ ಮಾಂಗಳಿಕ ಹೋಮ ಹುತಾಶನ ಶ್ರೀಃ ಕ್ಷೀರಾಹುತಿರ್ಭವತಿ ಯತ್ರ ವಿಕಲ್ಪಗಂಗಾ ರಂಗೇಶ್ವರಸ್ಯ ರುಚಿರಾ ನಖರಶ್ಮಿಧಾರಾ. ಆಮುಂಚತಾಂ ಅರುಣಯಾವಕ ಪಂಕಲಕ್ಷ್ಮೀಂ ಶೋಣಾಶ್ಮನಾಂ ತವ ಪದಾವನಿ ಕಾಂತಿಯೋಗಾತ್ ಪದ್ಮಾಸಹಾಯ ಪದಪದ್ಮನಖಾಶ್ರಯಂತೆ ಸಂಧ್ಯಾನುರಂಜಿತ ಸುಧಾಕರ ಬಿಂಬಶೋಭಾಂ. ಸ್ಥಾನೇ ತವಾಚ್ಯುತ ಪದಾವನಿ ಪದ್ಮರಾಗಾಃ ತೇಜೋಮಯಾ ಪ್ರಶಮಯಂತಿ ತಮೋ ಮದೀಯಂ. ಚಿತ್ರಂ ತದೇತರಿಹ ಯಜ್ಜನಯಂತಿ ನಿತ್ಯಂ ರಾಗಾತ್ಮಕೇನ ಮಹಸಾ ರಜಸೋ ನಿವೃತ್ತಿಂ. ಪದ್ಮಾಕರಾಂತರ ವಿಕಾಸಿನಿ ರಂಗಭರ್ತುಃ ಪೀತ್ವಾ ಪದಾವನಿ ಮಧೂನಿ ಪದಾರವಿಂದೇ ಶೋಣೋಪಲದ್ಯುತಿಮಯೀಂ ಸುಭಗ ಪ್ರಚಾರಾಂ ಮನ್ಯೇ ಬಿಭರ್ಷಿ ಮಹತೀಂ ಮದರಾಗಶೋಭಾಂ. ಪಾದಾವನಿ ಪ್ರಸೃಮರಸ್ಯ ಕಲೇರ್ಯುಗಸ್ಯ ಪ್ರಾಯೇಣ ಸಂಪ್ರತಿ ನಿವಾರಯಿತುಂ ಪ್ರವೇಶಂ ಶ್ರೀರಂಗಸೀಮ್ನಿ ತವ ಶೋಣಮಣಿ ಪ್ರಸೂತಃ ಪ್ರಾಕಾರಮಗ್ನಿಮಯಮಾರಭತೆ ಪ್ರಕಾಶಃ. 600 ಆಯ್ತು. ಲೀಲಾಗೃಹಾಂತರ ವಿಹಾರಿಣಿ ರಂಗನಾಥೆ ಲಕ್ಷಾರಸೈರರುಣರತ್ನಮಯೂಕಲಕ್ಷ್ಮ್ಯೈಃ ಪ್ರಾಯೇಣ ರಂಜಯತಿ ಪಾದಸರೋಜಯುಗ್ಮಂ ಸೈರಂಧಿಕೇವ ಭವತಿ ಮಣಿಪಾದರಕ್ಷೆ. ರಂಗೇಶಿತುರ್ವಿಹರತೋ ಮಣಿಪಾದರಕ್ಷೆ ಪ್ರತ್ಯಂತರೆ ಸುಮನಸಃ ಪರಿಕೀರ್ಯಮಾಣಾಃ
त्वत्पद्मरागकिरणक्षुरणाद् भजन्ते सन्ध्यातपान्तरिततारकपङ्क्तिलक्ष्मीम् रङ्गाधिराजपदरक्षिणि बिभ्रतस्त्वाम् गङ्गातरङ्गविमले गिरिशस्य मौलौ संवर्धयन्ति महसा तव पद्मरागाः शैलात्मजा चरणयावकपङ्कलक्ष्मीम् शरणमुपगतानां शर्वरीं मोहरूपाम् शमयितुमुदयस्थान् मन्महे बालसूर्यान् पदसरसिजयोगात् रङ्गनाथस्य भूयः परिणमदरुणिम्नः पादुके पद्मरागान् हरिपदरुचिराणां पादुके तावकानाम् अरुणमणिगणानां नूनमर्धेन्दुमौलिः प्रणतिसमयलग्नां वासनामेव धत्ते कलमकणिशकान्तिस्पर्धिनीभिर्जटाभिः प्रतिविहरणमेते पादुके रङ्गभर्तुः पदकमलसगन्धाः पद्मरागास्त्वदीयाः तरुणतपनमैत्रीमुद्वहद्भिर्मयूखैः स्थलकमलविभूतिं स्थापयन्त्यव्यवस्थाम् अयमनितरभोगान् रञ्जयन् वीतरागान् अरुणमणिगणानां तावकानां प्रकाशः मधुरिपुपदरक्षे मंशुजाज्वल्यमानः शलभयति जनानां शाश्वतं पापराशिम् प्रचुरनिगमगन्धाः पादुके रङ्गभर्तुः पदकमलसमृद्धिं प्रत्यहं भावयन्तः ददति शकलयन्तो गाढमन्तस्तमिस्रम् समुचितमरुणत्वं तावकाः पद्मरागाः लाक्षो लक्ष्मीमधररुचके रङ्गिणः पादरक्षे वक्त्राम्भोजे मदपरिणतिं पद्मरागद्युतिस्ते कर्णोपान्ते किसलयरुचिं देवि सेवानतानाम् सीमन्ते च त्रिदश सुदृशां सौति सिन्धूरशोभाम् अरुणमणयस्तवैते हरिपदरागेण लब्धमहिमानः गमयन्ति चरणरक्षे द्युमणिगणं ज्योतिरिङ्कणताम् श्रीरङ्गनाथ दिव्यमणिपदकाभ्यां नमः इति पद्मरागपद्धतिः श्रीरङ्गनाथ दिव्यचरणारविन्द्यो समर्पयामि। अथ अष्टादश मुक्ता पद्धति श्रीरङ्गनाथ दिव्यमणिपादुकाभ्यां नमः। बद्धानां यत्र नित्यानां मुक्तानामीश्वरस्य च प्रत्यक्षं शेषशेषित्वं सा मे सिद्ध्यतु पादुका तव रङ्गधुरीण पादरक्षे विमला मौक्तिकपद्धतिर्विभाति सुहृदि त्वयि साधितापवर्गैः समये सङ्क्रमितेव साधुकृत्या शरणागतसस्यमालिनीयं तव मुक्तामणिरश्मिनिर्झरौगैः अनुरङ्गधुलीनपादरक्षे जगति नित्यमदैव मातृकाभूत् अधिविष्णुपदं परिस्फुरन्ति नव मुक्तामणिनिर्मलप्रकाशां परिपुष्यसि मङ्गलानि पुंसां प्रतिपच्छन्द्रकलेव पादुके त्वम् निहिता नवमौक्तिकावलिस्त्वाम् अभितः काञ्चन पादुके मुरारेः अभितो काञ्चन पादुके मुरारेः नखचन्द्रमसां पदश्चितानां प्रतिमा चन्द्रपरम्परेव भाति समतामुपैति वपुषापि सदा भवदीयमौक्तिकमहच्छुरिता हरिपादुके हरिपदोद्भवया
कनकापगासुरपुरापगयाम् तव रङ्गचन्द्रतपनीय पादुके विमला समुद्वहति मौक्तिकावलिः चरणोरविन्द नखचन्द्रमण्डल प्रणयोपयात नवतारकारुचिम् चन्द्रचूडमकुटेन लालिता चारुमौक्तिकमयूखपाण्डरा रङ्गनाथ पदपद्मसङ्गिनी लक्ष्यसे सुरधुनीव पादुके ये भजन्ति भवतीं तदैव ते तवैव ते ये भजन्ति भवतीं तवैव ते मौक्तिकद्युतिविकल्पगङ्गया वर्धयन्ति मधुवैरिपादुके मौलिचन्द्रचकलस्य चन्द्रिकाम् मुक्तामयूखैर्नियतं त्वदीयैः आपूरयिष्यन्नवतं सचन्द्रम् विभक्तिरङ्गेश्वरपादरक्षे देवो महान् दर्शितसन्नतिस्त्वाम् 620 ಆಯ್ತು. ಈಗ 621ರಿಂದ ಎರಡೆರಡು ಲೈನ್ ಸೇರಿಸದೆ ಒಂದು ಸೆಂಟೆನ್ಸ್ ಅದನ್ನ ಹೇಳೋಣ, ಅದನ್ನ ರಿಪೀಟ್ ಮಾಡುವಂತದ್ದು. ಕೇಳಿಸ್ಕೊಳ್ಳಿ ಸರಿಯಾಗಿ. ಪರಿಷ್ಕೃತ ಮೌಕ್ತಿಕ ರಶ್ಮಿ ಜಾಲೈ ಪದಸ್ಯ ಗೋಪ್ತ್ರೀ ಭವತಿ ಮುರಾರೇ ಪರಿಷ್ಕೃತ ಮೌಕ್ತಿಕ ರಶ್ಮಿ ಜಾಲೈ ಪದಸ್ಯ ಗೋಪ್ತ್ರೀ ಭವತಿ ಮುರಾರೇಃ. ಮಧುಮಮ್ಮ ಮೇಲ್ಕೋಟೆಗೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ ಮಾಮ. ಸರಿ, ಪರಿಷ್ಕೃತ ಮೌಕ್ತಿಕ ರಶ್ಮಿ ಜಾಲೈಃ ಪದಸ್ಯ ಗೋಪ್ತ್ರೀ ಭವತಿ ಮುರಾರೇಃ. ಅವತ್ಯನೇಕೋರ್ಮಿ ಸಮಾಕುಲಾನಾಂ ಪುಂಸಾಂ ತಮಃ ಸಾಗರ ಪೋತಪಾತ್ರೀ ಭವತ್ಯನೇಕೋರ್ಮಿ ಸಮಾಕುಲಾನಾಂ ಪುಂಸಾಂ ತಮಃ ಸಾಗರ ಪೋತಪಾತ್ರೀ ಭವತ್ಯನೇಕೋರ್ಮಿ ಸಮಾಕುಲಾನಾಂ ಪುಂಸಾಂ ತಮಃ ಸಾಗರ ಪೋತಪಾತ್ರೀ ರಂಗೇಶಪಾದ ಪ್ರತಿಪನ್ನ ಭೋಗಾಂ ರತ್ನಾನುವಿದ್ಧೈರ್ಮಹಿತಾಂ ಶಿರೋಭಿಃ ರಂಗೇಶಪಾದ ಪ್ರತಿಪನ್ನ ಭೋಗಾಂ ರತ್ನಾನುವಿದ್ಧೈರ್ಮಹಿತಾಂ ಶಿರೋಭಿಃ ರಂಗೇಶಪಾದ ಪ್ರತಿಪನ್ನ ಭೋಗಾಂ ರತ್ನಾನುವಿದ್ಧೈರ್ಮಹಿತಾಂ ಶಿರೋಭಿಃ ಮುಕ್ತಾವದಾತಾಂ ಮಣಿಪಾದುಕೆ ತ್ವಾಂ ಮೂರ್ತಿಂ ಭುಜಂಗಾಧಿಪತೇಃ ಪ್ರತೀಮಃ ಮುಕ್ತಾವದಾತಾಂ ಮಣಿಪಾದುಕೆ ತ್ವಾಂ ಮೂರ್ತಿಂ ಭುಜಂಗಾಧಿಪತೆ ಪ್ರತೀಮಃ ಮುಕ್ತಾವದಾತಾಂ ಮಣಿಪಾದುಕೆ ತ್ವಾಂ ಮೂರ್ತಿಂ ಭುಜಂಗಾಧಿಪತೇಃ ಪ್ರತೀಮಃ ಮುಕುಂದ ಪಾದಾವನಿ ಮೌಕ್ತಿಕೈಸ್ತೆ ಜ್ಯೋತ್ಸ್ನಾಮಯಂ ವಿಶ್ವಮಿದಂ ದಿವಾಪಿ ಮುಕುಂದ ಪಾದಾವನಿ ಮೌಕ್ತಿಕೈಸ್ತೆ ಜ್ಯೋತ್ಸ್ನಾಮಯಂ ವಿಶ್ವಮಿದಂ ದಿವಾಪಿ ಮುಕುಂದ ಪಾದಾವನಿ ಮೌಕ್ತಿಕೈಸ್ತೆ ಜ್ಯೋತ್ಸ್ನಾಮಯಂ ವಿಶ್ವಮಿದಂ ದಿವಾಪಿ ವೈಮಾನಿಕಾನಾಂ ನ ಭಜಂತಿ ಯೇನ ವ್ಯಾಕೋಚಿತಾಮಂಜಲಿ ಪದ್ಮಕೋಶಾಃ ವೈಮಾನಿಕಾನಾಂ ನ ಭಜಂತಿ ಯೇನ ವ್ಯಾಕೋಚತಾಮಂಜಲಿ ಪದ್ಮಕೋಶಾಃ ವೈಮಾನಿಕಾನಾಂ ನ ಭಜಂತಿ ಯೇನ ವ್ಯಾಕೋಚತಾಮಂಜಲಿ ಪದ್ಮಕೋಶಾಃ ಸಮಾಶ್ರಿತಾನಾಮನಘಾಂ ವಿಶುದ್ಧಿಂ ರಾಸಂವ್ಯಪಾಯಂ ಚ ವಿತನ್ವತಿ ತ್ವಂ ಸಮಾಶ್ರಿತಾನಾಮನಘಾಂ ವಿಶುದ್ಧಿಂ ರಾಸವ್ಯಪಾಯಾಂ ಚ ವಿತನ್ವತಿ ತ್ವಂ ಸಮಾಶ್ರಿತಾನಾಮನಘಾಂ ವಿಶುದ್ಧಿಂ ರಾಸವ್ಯಪಾಯಂ ಚ ವಿತನ್ವತಿ ತ್ವಂ ಸಾಯುಜ್ಯಮಾಪಾದಯಸಿ ಸ್ವಕೀಯೈಃ ಮುಕ್ತಾಫಲೈರ್ಮಾಧವ ಪಾದುಕೇನಃ ಸಾಯುಜ್ಯಮಾಪಾದಯಸಿ ಸ್ವಕೀಯೈಃ ಮುಕ್ತಾಫಲೈರ್ಮಾಧವ ಪಾದುಕೇನಃ ಸಾಯುಜ್ಯಮಾಪಾದಯಸಿ ಸ್ವಕೀಯೈಃ ಮುಕ್ತಾಫಲೈರ್ಮಾಧವ ಪಾದುಕೇನಃ
अवैनिपादामणिमौक्तिकानां कीर्णामुदग्रैः किरणः प्ररोहैः अवैमि पादावनिमौक्तिकानां किरणामुदग्रैर्किरणप्ररोहैः अवैमिपादावनिमौक्तिकानां कीर्णामुदग्रैः किरणप्ररोहैः यात्रोत्सवार्थं विहितां मुरारेः अभङ्गुरामङ्कुरपालिकां त्वाम् यात्रोत्सवार्थं विहितां मुरारेः अभङ्गुरामङ्कुरपालिकां त्वाम् रात्रोत्सवार्थं विहितां मुरारेः अभङ्गुरामङ्कुरपालिकां त्वाम् शिवत्वहेतुं सकलस्य जन्तोः स्रोतो विशेषैः सुभगाम् असङ्ख्यैः शिवत्वहेतुं सकलस्य जन्तोः स्रोतो विशेषैः सुभगाम् असङ्ख्यैः शिवत्वहेतुं सकलस्य जन्तोः श्रोतो विशेषैः सुभगामसङ्ख्यैः मुक्तामयूखैः सुरसिन्धुमन्याम् पुष्णासिरङ्गेश्वरपादुके त्वम् मुक्तामयूखैर्शिरसिन्धुमन्याम् पुष्णासिरङ्गेश्वरपादुके त्वम् तामयूकैः सुरसिन्धुमन्यां कृष्णासिरङ्गेश्वरपादुके त्वम् रङ्गेशयानस्य पदावनि त्वाम् लावण्यसिन्धोः सविधे निषण्णाम् रङ्गेशयानस्य पदावनि त्वाम् लावण्यसिन्धोः समिधे निषण्णाम् रङ्गेशयानस्य पदावनि त्वां लावण्यसिन्धोः सविधे निषण्णाम् पदावनि त्वम् इन्दक त्वाम् पञ्चङ्गने पदावनि त्वाम् परिस्फुरन् मौक्तिकजालदृश्याम् प्रसूतिभिन्नाम् प्रतियन्ति शुक्तिम् परिस्फुरन् मौक्तिकजालदृश्याम् प्रसूतिभिन्नाम् प्रतियन्ति शुक्तिम् परिस्फुरन्मौक्तिकजालदृश्यां प्रसूतिभिन्नां प्रतियन्ति सुक्तिम् अवैमि रङ्गेश्वरपादरक्षे मुक्ताफलानि त्वयि निस्तुलानि अवैमि रङ्गेश्वरपादरक्षे मुक्ताफलानि त्वयि निस्तुलानि अवैमिरङ्गेश्वरपादरक्षे मुक्ताफलानि त्वयि निस्तुलानि तेनैव कल्पान्तरतारकाणाम् मुक्तानि बीजानि जगद्विधात्रा तेनैव कल्पान्तरतारकाणाम् उक्तानि बीजानि जगद्विधात्रा तेनैव कल्पान्तरतारकाणाम् उक्तानि बीजानि जगद्विधात्रा विक्रम्यमाणमभवत् क्षणमन्तरिक्षम् मया विना भगवता मणिपादरक्षे विक्रम्यमाणमभवक्षणमन्तरिक्षम् माया विना भगवता मणिपादरक्षे विक्रम्यमाणमभवत् क्षणमन्तरिक्षं माया विना भगवता मणिपादरक्षे व्योमापगा विपुलबुद्बुददर्शनीयैः मुक्ताफलैस्तव शुभैः पुनरुक्ततारम् व्योमापगा विपुलबुद्बुद दर्शनीयैः मुक्ताफलैस्तव शुभैः पुनरुक्ततारम् व्योमापगा विपुलबुद्बुददर्शनीयैः मुक्ताफलैस्तव शुभैः पुनरुक्तकातारम् लक्ष्मीविहाररसिकेन पदावनि त्वम् रक्षाविधौ भगवता जगतो नियुक्ताम् लक्ष्मीविहाररसिकेन पदावनि त्वम् रक्षाविधौ भगवता जगतो नियुक्ता लक्ष्मीविहाररसिकेन पदावनि त्वं रक्षाविधौ भगवता जगतो नियुक्ता सत्वं तदर्हमिव दर्शयसि प्रभूतम् मुक्तामयूखनिकरेण विसृत्वरेण सत्वं तदर्हमिव दर्शयसि प्रभूतम्
मुक्तामयूखनिकरेण विसृत्वरेण सत्त्वं तदर्हमिव दर्शयसि प्रभूतं मुक्तामयूखनिखरेण विसृक्वरेण पादार्पणेन भवतीं प्रतिपद्यमाने श्रीरङ्गचन्द्रमसि सम्भृतमौक्तिकश्रीः पादार्पणेन भवतीं प्रतिपद्यमाने श्रीरङ्गचन्द्रवसि सम्भृतमौक्तिकश्रीः पादार्पणेन भवतीं प्रतिपद्यमाने श्रीरङ्गचन्द्रमसि सम्भृतमौक्तिकश्रीः अङ्गीकरोषि चरणावनिकान्तिमग्र्याम् उद्भिद्यमानकुमुदेव कुमुद्वती त्वम् अङ्गीकरोषि चरणावनिकान्तिमग्र्याम् उद्भिद्यमानकुमुदेव कुमुद्वती त्वम् अङ्गीकरोषि चरणावनिकान्तिमघ्र्याम् उद्भिद्यमानमुकुमुदेव कुमुद्वती त्वम् त्रय्यन्तहर्म्यतलवर्णसुधायितेन ज्योत्स्ना विकल्पितरुचा मणिपादुके त्वम् त्रय्यन्तहर्म्यतलवर्णसुधायितेन ज्योत्स्ना विकल्पितरुचा मणिपादुके त्वम् त्रय्यन्तहर्म्यतलवर्णसुधायितेन ज्योत्स्ना विकल्पितरुचा मणिपादुके त्वम् मुक्तामयी मुरभिदङ्घ्रि सरोजभाजाम् वर्णेन ते शमयसीव सतामवर्णम् मुक्तामयी मुरभिदङ्घ्रि सरोजभाजाम् वर्णेन ते शमयसीव सतामवर्णम् मुक्तामयी मुरभिदङ्घ्रि सरोजभाजां वर्णेन ते शमयसीव सतामवर्णम् वैकुण्ठबाधनकवासन एव नित्यम् पादावनि प्रसुवते तव मौक्तिकानि वासन एव नित्यम् पादावनि प्रसुवते तव मौक्तिकानि वैकुण्ठपादनखवासन एव नित्यं पादावनि प्रसुवते तव मौक्तिकानि अच्छिन्नतापशमनाय समाश्रितानाम् आलोकमण्डलमिषादमृतप्रवाहम् अच्छिन्नतापशमनाय समाश्रितानाम् आलोकमण्डलमिषादमृतप्रवाहम् अच्छिन्नतापशमनाय समाश्रितानाम् आलोकमण्डलमिषादमृतप्रवाहम् रामानुवृत्तिजटिले भरतस्य मौलौ रङ्गाधिराजपदपङ्कजरक्षिणि त्वम् रामानुवृत्तिजटिले भरतस्य मौलौ रङ्गाधिराजपदपङ्कजरक्षिणि त्वम् रामानुवृत्तिजटिले भरतस्य मौलौ रङ्गाधिराजपदपङ्कजरक्षिणि त्वम् एकातपत्रितजगत्त्रितया द्वितीयम् मुक्तांशुभिः कृतवती नवमातपत्रम् एकातपत्रितजगत्त्रितया द्वितीयम् मुक्तांशुभिः कृतवती नवपातपत्रम् एकातपत्रितजगत्त्रितया द्वितीयम् मुक्तांशुभिः कृतवती नवमातपत्रम् पादावनि स्फुटमयूखमधुप्रवाह मुग्धा परिस्फुरति मौक्तिकपद्धतिस्ते पादावनि स्फुटमयूखमधुप्रवाह मुग्धा परिस्फुरति मौक्तिकपद्धतिस्ते पादावनि स्फुटमयूखमधुप्रवाह मुग्धा परिस्फुरति मौक्तिकपद्धतिस्ते रूढस्य रङ्गपतिपादसरोजमध्ये रेखात्मनः सुरतरोरिव पुष्पपङ्क्तिः रूढस्य रङ्गपतिपादसरोजमध्ये रेखात्मनः सुरतरोरिव पुष्पपङ्क्तिः रूढस्य रङ्गपतिपादसरोजमध्ये
रेखात्मनः सुरतरोरिव पुष्पपङ्क्तिः आम्रेडितैः पदनखेन्दुरुचामनोज्ञैः मुक्तांशुभिः मुरविदो मणिपादुके त्वम् आम्रेडितैः पदनखेन्दुरुचामनोज्ञैः मुक्तांशुभिर्मुरभिदो मणिपादुके त्वम् आम्रेडितैः पदनखेन्दुरुचामनोज्ञैः मुक्तांशुभिर्मुरभिदो मणिपादुके त्वम् स्वाभाविकीं सकलजन्तुषु सार्वभौमीं प्रायः प्रसत्तिममलां प्रकटीकरोषि स्वाभाविकीं सकलजन्तुष सार्वभौमीं राह्य प्रसत्तिममलां प्रकटीकरोषि स्वाभाविकीं सकलजन्तुषु सार्वभौमीं प्रायः प्रसत्तिममलां प्रकटीकरोषि निःसीमपङ्कमलिनं हृदयं मदीयं नातस्य रङ्गवसतेरधिरोढुमिच्छोः निःसीमपङ्कमलिनं हृदयं मदीयं नाथस्य रङ्गवसतेरधिरोढुमिच्छोः निःसीमपङ्कमलिनं हृदयं मदीयं नाथस्य रङ्गवसतेरतिरोढुमिच्छोः मातस्तवैव सहसा मणिपादरक्षे मुक्तां शवस्फटिकसौधतुलां नयन्ती मातस्तवैव सहसा मणिपादरक्षे मुक्तां शवस्फटिकसौधतुलां नयन्ति मातस्तवैव सहसा मणिपादरक्षे मुक्तांशवः स्फटिकसौध तुलां नयन्ति श्यामा तनुर्भगवतः प्रतिपन्नतारा त्वं चन्द्रिका विमलमौक्तिकदर्शनीयाम् श्यामा तनुर्भगवतः प्रतिपन्नतारा त्वं चन्द्रिका विमलमौक्तिकदर्शनीया श्यामा तनुर्भगवतः प्रतिपन्नतारा त्वं चन्द्रिका विमलमौक्तिकदर्शनीया स्थाने तदेतदुभयं मणिपादरक्षे बोधं क्षणान्नयति कुमुद्वतीं नः स्थाने तदेतदुभयं मणिपादरक्षे बोधं क्षणान्नयति बुद्धिकुमद्वतीं नः कुमुद्वती कुमुद्वतीं नः स्थाने तदेतदुभयं मणिपादरक्षे बोधं क्षणान्नयति बुद्धिकुमुद्वतीं नः ಕುಮುದ ಪುಷ್ಪ ಅಥವಾ ಕುಮುದ್ವತಿ ಅಂತ ಹೇಳೋದು ನೈದಿಲೆ. ಬೆಳಗಿನ ಸೂರ್ಯನ ಕಿರಣಕ್ಕೆ ತಾವರೆ ಅರಳುತ್ತೆ, ನೈದಿಲೆ ಮುದುಡುತ್ತೆ. ಮತ್ತೆ ರಾತ್ರಿಯಲ್ಲಿ ಚಂದ್ರನ ಬೆಳದಿಂಗಳಲ್ಲಿ ನೈದಿಲೆ ಅರಳುತ್ತೆ, ತಾವರೆ ಮುದುಡುತ್ತೆ. ಇದು ಸೃಷ್ಟಿಯಲ್ಲಿ ಬರುವಂತ ಇದು. ಅನೇಕ ಕಡೆ ಇದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸ್ತಾರೆ. ನಮ್ಗೆಲ್ಲ ಒಂದು ಶಾಲೆನಲ್ಲಿ ಒಂದು ಪದ್ಯ ಇತ್ತು, ದೂರವಿಲ್ಲ ಅಂತ. ಅಳುತ್ತಿರುವ ನೈದಿಲೆಯ ಕಂಡು ನಗುತಿಹ ನಮ್ ಕಮಲ, ನೀನಳುವ ಸಮಯವೂ ದೂರವಿಲ್ಲ ಅಂತ. ಈ ಜಗವ ಮೂದಸಿ ಗೋಗರೆವ ಜೀವಿಯೇ, ಆ ಜಗದ ಮೇರೆಯೂ ದೂರವಿಲ್ಲ ಅಂತ. ಸೊ ಒಂದು ಅದು ಮುಗಿದ ತಕ್ಷಣ ಕತ್ತಲು, ಬೆಳಗಾದ ತಕ್ಷಣ ಮತ್ತೆ ಇದಾಗತ್ತೆ. ಹಾಗೆ ಒಂದು ಅರಳುತ್ತೆ, ಇನ್ನೊಂದು ಮುದುಡುತ್ತೆ, ಮತ್ತೆ ಇದು ಅರಳುತ್ತೆ, ಅದು ಮುದುಡುತ್ತೆ. ಹೀಗೆ ಸೃಷ್ಟಿಯ ಇದೆ. ಕುಮುದ್ವತೀಂ ನಹ ನಮಗೆ. ಉದ್ಗಾಢ ಪಂಕಶಮನೈರ್ಮಣಿಪಾದರಕ್ಷೆ ಮುಕ್ತಾಂಶುಭಿರ್ಮುರಭಿದೋ ನಖರಶ್ಮಿ ಭಿನ್ನೈ. ಉದ್ಗಾಢ ಪಂಕಶಮನೈರ್ಮಣಿಪಾದರಕ್ಷೆ ಮುಕ್ತಾಂಶುಭಿರ್ಮುರಭಿದೋ ನಖರಶ್ಮಿ ಭಿನ್ನೈಃ. ಉದ್ಗಾಢ ಪಂಕಶಮನೈರ್ಮಣಿಪಾದರಕ್ಷೆ ಮುಕ್ತಾಂಶುಭಿರ್ಮುರಭಿದೋ ನಖರಶ್ಮಿ ಭಿನ್ನೈಃ. ಚೂಡಾಪದೇಶು ನಿಹಿತಾ ತ್ರಿದಶೇಶ್ವರಾಣಾಂ ತೀರ್ಥೋದಕೈ ಸ್ನಪಯಸೀವ ಪದಾರ್ಥಿನಸ್ಥಾನ. ಚೂಡಾಪದೇಶು ನಿಹಿತಾ ತ್ರಿದಶೇಶ್ವರಾಣಾಂ ತೀರ್ಥೋದಕೈ ಸ್ನಪಯಸೀವ ಪದಾರ್ಥಿನಸ್ತಾನ್. ಚೂಡಾಪದೇಶು ನಿಹಿತಾ ತ್ರಿದಶೇಶ್ವರಾಣಾಂ
तीर्थोदकैः स्वपयसीव पतार्तिनस्ता रङ्गेशपादनखचन्द्रसुधानुलेपम् सम्प्राप्य सिद्धगुलिका इव तावकीनाः रङ्गेशपादनखचन्द्रसुधानुलेपम् सम्प्राप्य सिद्धगुलिका इव तावकीनाः रङ्गेशपादनखचन्द्रसुधानुलेपम् सम्प्राप्य सिद्धगुलिका इव तावकीनाः संसारसञ्ज्वरजुषां मणिपादरक्षे सञ्जीवनाय जगतां प्रभवन्ति मुक्ताः संसारसञ्जरजुषां मणिपादरक्षे सञ्जीवनाय जगतां प्रभवन्ति मुक्ताः संसारसंज्वरजुषां मणिपादरक्षे सञ्जीवनाय जगतां प्रभवन्ति मुक्ताः भावोत्तरैरधिगता भरतप्रदानैः प्रत्युक्तमौक्तिकमिषेण विकीर्णपुष्पा भावोत्तरैरधिगता भरतप्रदानैः प्रत्युक्तमौक्तिकमिषेण विकीर्णपुष्पा भावोत्तरैरधिगता भरतप्रदानैः प्रत्युक्तमौक्तिकमिषेण विकीर्णपुष्पा रङ्गेश्वरस्य नियतं त्वयि लास्यभाजः रङ्गस्थलीव ललिता मणिपादुके त्वम् रङ्गेश्वरस्य नियतं त्वयि लास्यभाजः रङ्गस्थलीव ललिता मणिपादुके त्वम् रङ्गेश्वरस्य नियतं त्वयि लास्यभाजः रङ्गस्थलीव ललिता मणिपादुके त्वम् मन्ये मुकुन्दचरणावनिमौलिदेशे विन्यस्य देवि भवतीं विनतस्य शम्भोः मन्ये मुकुन्दचरणावनिमौलिदेशे विन्यस्य देवि भवतीं विनतस्य शम्भोः मन्ये मुकुन्दचरणावनिमौलिदेशे विन्यस्य देवि भवतीं विनतस्य शम्भोः आपादयन्त्यधिकृताः प्रतिपन्नतारम् चूडातुषारकिरणं तव मौक्तिकौघैः आपादयन्त्यधिकृता प्रतिपन्नतारम् चूडातुषारकिरणं तव मौक्तिकौघैः आपादयन्त्यधिकृताः प्रतिपन्नतारं चूडातुषारकिरणं तव मौक्तिकौघैः पद्मापतेर्विहरतः प्रियमाचरन्ती मुक्ता मयूखनिवहैः पुरतो विकीर्णैः पद्मापतेर्विहरथ प्रियमाचरन्ति मुक्तामयूखनिवहैर्पुरतो विकीर्णैः सहैः पुरतो निवहैः पुरतो ಅಲ್ಲಿ ಅರ್ಕವತ್ ಬರೋಲ್ಲ ಹೈರ್ ಬರಲ್ವಾ ನಿವಹೈ ಪುರತೋ ವಿಕೀರ್ಣೈಃ ನಿವಹೈಃ ಇದೆ ಅಲ್ಲಿ ಸರಿ पद्मापतेर्विहरतः प्रियमाचरन्ति मुक्तामयूखनिवहैः पुरतो विकीर्णैः कंदानि काञ्चन पदावनि पद्मिनीनां मन्ये विनिक्षिपसि मन्दिरदीर्घिकासु कंदानि काञ्चन पदावनि पद्मिनीनां मन्ये विनिक्षिपसि मन्दिरदीर्घिकासु कंदानि काञ्चन पदावनि पद्मिनीनां मन्ये विनिक्षिपसि मन्दिरदीर्घिकासु आशास्य नूनमनघां मणिपादरक्षे चन्द्रस्य वारिधिसुता सहजस्य वृद्धिम् आशास्य नूनमनघां मणिपादरक्षे चन्द्रस्य वारिधिसुता सहजस्य वृद्धिम् आशास्य नूनमनघां मणिपादरक्षे चन्द्रस्य वारिधिसुता सहजस्य वृद्धिम् धात्रीं मुकुन्दपदयोरनपायिनीं त्वां
ज्योत्स्ना समाश्रयति मौक्तिकपङ्क्तिलक्ष्यात् धात्रीं मुकुन्दपदयोरनपायिनीं त्वां ज्योत्स्ना समाश्रयति मौक्तिकपङ्क्तिलक्ष्यात् धात्री मुकुन्दपदयोरणपायिनीं त्वां ज्योत्स्ना समाश्रयति मौक्तिकपङ्क्तिलक्ष्यात् ये नामकेऽपि भवतीं विनयावनम्रैः उत्तंसयन्ति कृतिनः क्षणमुत्तमाङ्गैः ये नामकेऽपि भवतीं विनयावनम्रैः उत्तंसयन्ति कृतिनः क्षणमुत्तमाङ्गैः ये नामकेऽपि भवतीं विनयावनम्रैः उत्तंशयन्ति कृतिनः क्षणमुत्तमाङ्गैः इच्छन्ति रङ्गनृपतेर्मणिपादरक्षे त्वन्मौक्तिकौघनियतामिहिते सुविशुद्धिम् इच्छन्ति रङ्गनृपतेर्मणिपादरक्ष्ये त्वन्मौक्तिकौघनियतामिह ते विशुद्धिम् इच्छन्ति रङ्गनृपतेर्मणिपादरक्षे त्वन्मौक्तिकौघ नियतामिह ते विशुद्धिम् अनुदिनललितानामङ्गुलीपल्लवानां जनितमुकुलशोभैर्देवि मुक्ताफलैस्त्वम् अनुदिनललितानाम् अङ्गुलीपल्लवानाम् जनितमुकुलशोभैर्देवि मुक्ताफलैस्त्वम् अनुदिनललितानामङ्गुलीपल्लवानां जनितमुकुलशोभैर्देवि मुक्ता फलैस्त्वम् प्रकटयसि जनानां पादुके रङ्गभर्तुः पदसरसिजरेखा पञ्चजन्यप्रसूतिम् प्रकटयसि जनानाम् पादुके रङ्गभर्तुः पदसरसिजरेखा पाञ्चजन्यप्रसूतिम् प्रकटयसि जनानां पादुके रङ्गभर्तुः पदसरिसजरेखा पाञ्चजन्यप्रसूतिम् बलिविमथनवेला व्यापिनस्तस्य विष्णोः पदसरसिजमाध्वी पावनी देवि नूनम् बलिविमथनवेला व्यापिनस्तस्य विष्णोः पदसरसिजमाध्वी पाविनी देवि नूनम् पावनी देवि नूनम् पावनी देवि नूनम् बलिविमथनवेला व्यापिनस्तस्य विष्णोः पदसरसिजमाध्वी पावनी देवि नूनम् जननसमयलग्नां जाह्नवी तावकानां वहति चरणरक्षे वासनां मौक्तिकानाम् जननसमयलग्नां जाह्नवी तावकानाम् वहति चरणरक्षे वासनां मौक्तिकानाम् जननसमयलग्नां जाह्नवी तावकानां वहति चरणरक्षे वासनां मौक्तिकानाम् मधुरिपुपदमित्रैर्वैरमिन्द्रोः सरोजैः शमयितुमिव ताराः सेव्यमानाश्चिरं त्वाम् मधुरिपपदमित्रैर्वैरमिन्धो सरोजैः शमयितुमिव ताराः सेवमानाश्चिरं त्वाम् मधुरिपुपदमित्रैर्वैरमिन्दो सरोजैः शमयितुमिव ताराः सेवमानाश्चिरं त्वाम् प्रचुरकिरणपूराः पादुके संश्रितानां कलिकलुषमशेषं क्षालयन्तीव मुक्ताः प्रचुरकिरणपूर्हा पादुके संश्रितानाम् कलिकलुषमशेषं क्षालयन्तीव मुक्ताः प्रचुरकिरणपूराः पादुके संस्थितानां कलिकलुषमशेषं क्षालयन्तीव मुक्ताः मुकुलितपरितापां प्राणिनां मौक्तिकैः स्वैः अमृतमिव दुहानाम् आद्रिये पादुके त्वाम् मुकुलितपरितापां प्राणिनां मौक्तिकैः स्वैः
अमृतमिव दुहानाम् आद्रिये पादुके त्वाम् कुलितपरितापां प्राणिनां मौक्तिकैस्वैः अमृतमिव दुहानामाद्रिये पादुके त्वाम् विषधर फणपङ्क्तिर्यत् प्रभावेन मन्ये ललित नटन योग्यं रङ्गमासीन् मुरारेः विषधरफणपङ्खिर्यत्र भावेन मन्ये ललितनटनयोग्यं रङ्गमासीन्मुरारेः विषधरपणपङ्क्तिर्यत्प्रभावेन मन्ये ललितनटनयोग्यं रङ्गमासीन्मुरारेः सकृदपि विनतानां त्रासमुन्मूलयन्तीं त्रिभुवनमहनीयां त्वामुपाश्चित्य नूनम् सकृदपि विनतानां त्रासमुन्मूलयन्तीं त्रिभुवनमहनीयां त्वामुपाश्रित्य नूनम् सकृदपि विनतानां त्रासमुन्मूलयन्ति त्रिभुवनमहनीयां त्वामुपाश्रित्य नूनम् न जहति निजकान्तिं पादुके रङ्गभर्तुः चरणनखमणीनां सन्निधौ भक्तिकानि न जहति निजकान्तिं पादुके रङ्गभर्तुः चरणनखमणीनां सन्निधौ मौक्तिकानि न जहति निजकान्तिं पादुके रङ्गभर्तुः चरणनखमणीनां सन्निधौ मौक्तिकानि 655 ಮುಂದಕ್ಕೆ ಹೊಸ ಪಾಠ ಅರ್ಧ ಸೆಂಟೆನ್ಸ್ ಭುವನಮಿದಮಶೇಷಂ ಬಿಭ್ರತೋ ರಂಗಭರ್ತುಃ भुवनमिदमशेषं बिभ्रतो रङ्गभर्तुः भुवनमिदमशेषं बिभ्रतो रङ्गभर्तुः पादकमलमिदन्ते पादुके धारयन्त्याः पदकमलमिदन्ते पादुके धारयन्त्याः पदकमलमिदं ते पादुके धारयन्त्याः चिरविहरणखेदात् संवृतानां भजन्ति चिरविहरणखेदात् संभृतानां भजन्ति चिरविहरणखेदात् संवृतानां भजन्ति समजलकणिकानां सम्पदं मौक्तिकानि समजलकणिकानां सम्पदं मौक्तिकानि समजलकणिकानां सम्पदं मौक्तिकानि प्रकटितयशसान्ते पादुके रङ्गभर्तुः प्रकटितयशसां ते पादुके रङ्गभर्तुः प्रकटितयशसां ते पादुके रङ्गभर्तुः द्विगुणितनखचन्द्रज्योतिषां मौक्तिकानां द्विगुणितनखचन्द्रज्योतिषां मौक्तिकानां त्रिगुणितनखचन्द्रज्योतिषां मौक्तिकानां करणविलयवेला कातरस्यास्य जन्तोः करणविलयवेला कातरस्यास्य जन्तोः करणविलयवेला कातरस्यास्य जन्तोः शमयति परितापं शाश्वती चन्द्रिकेयम् शमयति परितापं शाश्वती चन्द्रिकेयम् शमयति परितापं शाश्वती चन्द्रिकेयम् दिव्यं धाम स्थिरमभियतां देवि मुक्तामणीनां दिव्यं धाम स्थिरमभियतां देवि मुक्तामणीनाम् दिव्यं धाम स्थिरमभियतां देवि मुक्तामणीनाम् मध्ये कश्चिद्भवति मधुजित्पादुके तावकानां मध्ये कश्चिद्भवति मधुजित्पादुके तावकानाम् मध्ये कश्चिद्भवति मधुजित्पादुके तावकानाम् न्यस्तो नित्यं निजगुणगणव्यक्तिहेतोर्भवत्याम् न्यस्यो नित्यं निजगुणगणव्यक्तिहेतो भवत्याम् न्यस्तो नित्यं निजगुणगणव्यक्तिहेतोर्भवत्याम् आत्मज्योतिष्यमिततमसां योगिनाम् अन्तरात्मा
आत्मज्योतिश्शमिततमसां योगिनाम् अन्तरात्मा आत्मज्योतिषमित तमसां योगिनामन्तरात्मा शुद्धे नित्यं स्थिरपरिणतां देवि विष्णोः पदे त्वाम् शुद्धे नित्यं स्थिरपरिणताम् शुद्धे नित्यं परिणतां देवि विष्णो पदे त्वाम् शुद्धे नित्यं स्थिरपरिणतां देवि विष्णोः पदे त्वाम् आस्थानीं ताममितविभवां पादुके तर्कयामि आस्थानीं ताममितविभवां पादुके तर्कयामि आस्थानीं ताममितविभवां पादुके तर्कयामि आलोकैस्वैर्भुवनमखिलं दीपवद्व्याप्यकामम् आलोकैस्त्वैर्भुवनमखिलं दीपवद्व्याप्यकामम् आलोक्यैश्वैर्भुवनमखिलं दीपवद्व्याप्य कामम् मुक्ता शुद्धिं यदुपसदनात् बिभ्रति त्रासहीनाः मुक्ता शुद्धिं यदुपसदनात् बिभ्रति त्रासहीनाः मुक्ता शुद्धिं यदुपसदस्नाद् बिभ्रति त्रासहीनाः प्राप्ता शौरेश्चरणकमलं पादुके भक्तिभाजाम् प्राप्ता शौरेश्चरणकमलं पादुके भक्तिभाजाम् प्राप्ता शौरेश्चरणकमलं पादुके भक्तिभाजाम् प्रत्यादेष्टुं किमपि वृजिनं प्रापिता मौलिभागम् प्रत्यादेष्टुं किमपि वृजिनं प्रापिता मौलिभागम् प्रत्यादेष्टुं किमपि वृजिनं प्रापिता मौलिभागम् देवेन त्वं दशशतदृशा दन्तिराजस्य धत्से देवेन त्वं दशशतदृशा दन्तिराजस्य धत्से देवेन त्वं दशशतदृशा दन्तिराजस्य दत्से मूर्ध्न्यस्ता मुखपटरुचिं मौक्तिकानां प्रभाभिः मूर्ध्न्यस्ता मुखपटरुचिं मौक्तिकानां प्रभाभिः मूर्ध्निन्यस्ता मुखपटरुचिं मौक्तिकानां प्रभाभिः तव हरिपादुके पृथुलमौक्तिकरत्नभुवः तव हरिपादुके पृथुलमौक्तिकरत्नभुवः तव हरिपादुके पृथुलमौक्तिकरत्नभुवः प्रचलदमर्त्य सिन्धुलहरी सह धर्मचराः प्रचलमर्त्य सिन्धुलहरी सह धर्मचराः प्रचलदमर्त्य सिन्धुलहरी सह धर्मचराः पदमजरामरं विदधते कथमम्बसताम् पदमजरामरं विदधते कथमम्बसताम् पदमजरामरं विदधते कथमम्बसताम् प्रणतसुरेन्द्रमौलिफलितं कर्णः किरणाः प्रणतसुरेन्द्रमौलिफलितं करणाः किरणाः प्रणतसुरेन्द्रमौलिफलितं करणाः किरणाः कपर्दे कस्यापि क्षितिधरपदत्रायिणि तथा कपर्दे कस्यापि क्षितिधरपदत्रायिणि तथा कपर्दे कस्यापि क्षितिधरपदत्रायिणि तथा मुहुर्गङ्गामन्यां क्षरति तव मुक्तामणिमहः मुहुर्गङ्गामन्यां क्षरति तव मुक्तामणिमुहः मुहुर्गङ्गामन्यां क्षरति तव मुक्तामणिमहः मुदारम्भः कुम्भस्थलमनुकलं सिञ्चति यथा मुदारम्भः कुम्भस्थलमनुपलं सिञ्चति यथा मुदारम्भः कुम्भस्थलमनुकलं सिञ्चति यथा निरालम्बो लम्बोदरकलभशुण्डारचुलकः
निरालम्भो लम्बोदरकलभः शृङ्गारचुलकः निरालम्बो लम्बोदरकलभदुभशुण्डालचुलकः मुकुन्दपदरक्षिणि प्रगुणदीप्तयस्तावकाः मुकुन्दपदरक्षिणि प्रगुणदीप्तयस्तावकाः कुन्दपदरक्षिणि प्रगुणदीप्तयस्तावकाः चरन्त्यमृतनिर्झरं कमपि मौक्तिकग्रन्थयः चरन्त्यमृतनिर्झरं कमपि मौक्तिकग्रन्थयः चरन्त्यमृतनिर्झरं कमपि मौक्तिकग्रन्थयः मनागपि मनीषिणो यदनुषङ्गिणस्तत्क्षणात् मनागपि मनीषिणो यदनुषङ्गिणस्तत्क्षणात् अनागपि मनीषिणो तत्क्षणात् जरामरणदन्तुरं जहति हन्त तापत्रयम् जरामरणदन्तुरं जहति हन्त तापत्रयम् जरामरणदन्तुरं जहति हन्त तापत्रयम् देवश्रीपदलक्षया तिलकितस्तिष्ठत्युपर्येव ते देवश्रीपदलाक्षया किलकित तिष्ठत्युपर्येव ते देवस्त्रिपदलाक्षया तिलकितस्तिष्ठत्युपर्येव ते गौरीपादसरोजयावकधनी मूले समालक्ष्यते गौरीपादसरोजयावकथनी मूले समालक्ष्यते गौरीपादसरोजयावकधनी मूले समालक्ष्यते मित्थं जल्पति दुर्मदान्मुरभिदः शुद्धान्तचेटी जने इत्थं जल्पति दुर्मदान् मुरभिधः शुद्धान्तचेटी जने इत्थं जल्पति दुर्मदान्मुरभिदः शुद्धान्तचेटी जने प्रायस्त्वं मणिपादुके प्रहसिता मुक्ता मयूखच्छलात् रायस्त्वं मणिपादुके प्रहसिता मुक्ता मयूखच्छलात् प्रायस्त्वं मणिपादुके प्रहसिता मुक्ता मयूखच्छलात् अङ्गेशचरणरक्षा सा मे विदधातु शाश्वतीं शुद्धिम् गङ्गेश चरणरक्षा सा मे विदधातु शाश्वतीं शुद्धिम् रङ्गेशचरणरक्षा सा मे विदधातु शाश्वतीं शुद्धिम् यन्मौक्तिकप्रभाभिश्वेतद्वीपमिव सत्यचोद्वीपम् यन्मौक्तिकप्रभाभिश्वेतद्वीपमिव सत्यजाद्वीपम् यन्मौक्तिकप्रभाभिश्वेतद्वीपमिव सह्यजाद्वीपम् श्रीरङ्गनाथ दिव्यमणि पदकाभ्यो नमः इति मुक्ता पद्धति श्रीरङ्गनाथ दिव्यचरणोर्मियो समर्पयामि अत 19 मरकत पद्धति 19 श्रीरङ्गनाथ दिव्यमणि पदकाभ्यां नमः वन्दे गारोत्मतीं वृत्या मणिस्तोमैश्च पादुकाम् वन्दे गारुत्मतीं वृत्या मणिस्तोमैश्च पादुकाम् वन्दे गारुत्मतीं वृत्या मणिस्तोमैश्च पादुकाम् यया नित्यं तुलस्येव हरितत्वं प्रकाश्यते यया नित्यं तुलस्येव हरितत्वं प्रकाश्यते यया नित्यं तुलस्येव हरितत्वं प्रकाश्यते सविलासगतेषु रङ्गभर्तुः सविलासगतेषु रङ्गभर्तुः अविलासगतेषु रङ्गभर्तुः वदधीनेषु बहिष्कृतो गरुत्मान् त्वदधीनेषु बहिष्कृतो गरुत्मान् वदधीनेषु बहिष्कृतो गरुत्मान् अधिगच्छति निर्वृतिं कथञ्चित् अधिगच्छति निर्वृतिं कथञ्चित् अधिगच्छति निर्वृतिं कथञ्चित् निजरत्नैस्त्वयि पादुके निविष्टैः निजरत्नैस्त्वयि पादुके निविष्टैः निजरत्नैस्त्वयि पादुके निविष्टैः
ಎರಡನೇ ಲೈನಲ್ಲಿ ತ್ವದಧೀನೇಶು ಇದು ದೀರ್ಘ ಬೇರ್ಬೇಕಲ್ಲಿ त्वदधीनेषु ಅಧೀನೇಶು ಸಮಯೇ ಮಣಿಪಾದುಕೆ ಮುರಾರೇ ಮುಹುರಂತ समये ಚೇಟಿಕ ಒಂದೇ ಸೈನು ಸರಿ समये मणिपादुके मुरारेः समये मणिपादुके मुरारेः ಮುಹುರಂತಃ ಪುರಮುಗ್ಧ ಚೇಟಿಕಾಸ್ತೆ मुहुरन्धः पुरमुग्धचेतिकास्ते मुहुरन्तः पुरमुग्धचेतिकास्ते ಹರಿತಾನ್ ಹರಿದಶ್ಮನಾಂ ಮಯೂಖಾನ್ हरितान् हरिदश्मनां मयूखान् तान् हरिदस्मनां मयूखान् ತುಳಸಿ ಪಲ್ಲವ ಶಂಕಯಾ ಕ್ಷಿಪಂತಿ तुलसी पल्लव शङ्कया क्षिपन्ति तुलसी पल्लवशङ्कया क्षिपन्ति ಹರಿತಃ ಸಹಸಾ ಹರಿನ್ಮಣೀನಾಂ हरितः सहसा हरिन्मणीनाम् हरितः सहसा हरिन्मणीनां ಅಭಯಾರಂಗ ನರೇಂದ್ರ ಪಾದರಕ್ಷೇ प्रभया रङ्गनरेन्द्रपादरक्ष्ये अभयारङ्गनरेन्द्रपादरक्षे ತುಳಸೀದಲ ಸಂಪದಂ ದಧಾತಿ तुलसीदलसम्पदं दधाति तुलसीदलसम्पदं दधाति ತ್ವಯಿ ಭಕ್ತೈರ್ನಿಹಿತಃ ಪ್ರಸೂನರಾಶಿಃ त्वयि भक्तैर्निहितः प्रसूनराशिः मयि भक्तैर्निहितः प्रसूनराशिः ಪ್ರಸಾದಯಂತಿ ಮಣಿಪಾದುಕೆ ತ್ವಂ प्रसादयन्ती मणिपादुके त्वम् प्रसादयन्ती मणिपादुके त्वम् ವಿಕ್ಷೇಪಯೋಗೇನ ವಿಹಾರವೇಳಾಂ विक्षेपयोगेन विहारवेळाम् क्षेपयोगेन विहारवेलाम् ಹರಿನ್ಮನೋಜ್ಞಾ ಹರಿಕಾಂತಿ ಸಿಂಧೋಃ हरिन्मनोज्ञा हरिकान्तिसिन्धोः हरिन्मनोज्ञा हरिकान्तिसिन्धोः ಸಂದೃಶ್ಯಸೆ ಶೈವಲಮಂಜರೀವ सन्दृश्यसे शैवलमञ्जरीव सन्दृश्यसे शैवलमञ्जरीव ಪದ್ಮಾಸಿರಂಗೇಶ್ವರ ಪಾದರಕ್ಷೆ बध्नासि रङ्गेश्वरपादरक्ष्ये पद्मासि रङ्गेश्वरपादरक्षे ಹರಿನ್ಮಣೀನಾಂ ಪ್ರಭಯಾ ಸ್ಫುರಂತ್ಯಾ हरिन्मणीनां प्रभया स्फुरन्त्या हरिन्मणीनां प्रभया स्फुरन्त्या ಚೂಡಾಪದೇಶು ಶ್ರುತಿಸುಂದರೀಣಾಂ चूडापदेशस्तुतसुन्दरीणाम् चूडापदेषु श्रुतिसुन्दरीणाम् ಮಂಗಲ್ಯದೂರ್ವಾಂಕುರಮಾಲ್ಯಪಂಕ್ತಿಂ मङ्गल्यदूर्वाङ्कुरमाल्यपङ्क्तिम् माङ्गल्यदूर्वाङ्कुरमाल्यपङ्क्तिम् ಮಾಂಗಲ್ಯ ಇಲ್ಲ ಮಂಗಲ್ಯದೂರ್ವಾಂಕುರ मङ्गल्यदूर्वाङ्कुरमाल्यपङ्क्तिम् अच्छेद्य ರಶ್ಮಿನಿಯತೈರ್ಘಟಿತಾ ಹರಿರ್ಭಿಃ अच्छेद्यरश्मिनियतैर्घटिता हरिद्भिः अच्छेद्य रश्मिर्नियतैर्घटिता हरिद्भिः सद्वर्त्मना गतिमती मणिपादरक्षे सद्वर्त्मना गतिमती मणिपादरक्षे तद्वत्मना गतिमती मणिपादरक्षे सन्दृश्यसे सवितृमण्डलमध्यभाजः सन्दृश्यसे सवितृमण्डलमध्यभाजः सन्दृश्यसे सवितृमण्डलमध्यभाजः लिङ्गेश्वरस्य रथसम्पदि वापरात्वम् रङ्गेश्वरस्य रथसम्पदि वापरात्वम् रङ्गेश्वरस्य रथसम्पदि वापरात्वम् श्यामायमाननिगमन्तवनोपकण्ठाः श्यामायमाननिगमान्तवनोपकण्ठाः श्यामायमाननिगमान्तमनोपकण्ठाः वनोपकण्ठाः मनोपकण्ठाः स्थाने पदावनि हरिन्मणयस्त्वदीयाः स्थाने पदावनि हरिन्मणयस्त्वदीयाः स्थाने पदावनि हरिन्मणयस्त्वदीयाः पर्यन्तशाद्वलवतीं प्रथयन्ति नित्यम्
पर्यन्तशाद्वलवतीं प्रथयन्ति नित्यम् पर्यन्तशाद्वलवतीं प्रथयन्ति नित्यम् नारायणस्य रुचिरां नखरश्मिगङ्गाम् नारायणस्य रुचिरां नखरश्मिगङ्गाम् नारायणस्य रुचिरां नखरश्मि गङ्गाम् उद्दिश्य कामपि गतिं मणिपादरक्षे उद्दिश्य कामपि गतिं मणिपादरक्षे उद्दिश्य कामपि गतिं मणिपादरक्षे रङ्गेश्वरस्य चरणे विनिवेशितात्मा रङ्गेश्वरस्य चरणे विनिवेशितात्मा रङ्गेश्वरस्य चरणे विनिवेशितात्मा प्रायो हरिन्मणिरुचा दृढभक्तिबन्धा रायो हरिन्मणिरुचा दृढभक्तिबन्धा प्रायो हरिन्मणिरुचा दृढभक्तिबन्धा प्रादुष्करोति भवती तुलसीवनानि प्रादुष्करोति भवती तुलसीवनानि आदुष्यरोति भवती तुलसीवनानि सेवार्थमागतवतां त्रिदशेश्वराणाम् सेवार्थमागतवतां त्रिदशेश्वराणाम् सेवार्थमागतवतां त्रिदशेश्वराणाम् चूडामणिप्रकरशालिषु मौलिषु त्वम् चूडामणिप्रकरशालिषु मौलिषु त्वम् चूडामणिप्रकरशालिषु मौलिषु त्वम् संवर्तयस्य सुरमर्दनपादरक्षे संवर्तयस्य सुरमर्दनपादरक्षे संवर्तयस्य सुरमर्दनपादरक्षे स्वेनाश्मगर्भमहसा शुकपङ्क्तिशोभाम् स्वेनाश्मगर्भमहसा शुकपङ्क्तिशोभाम् स्वेनाश्मगर्भमहसा शुकपङ्क्तिशोभाम् दरपरिणतदूर्वा वल्लरी निर्विशेषैः दरपरिणतदूर्वा वल्लरी निर्विशेषैः करपरिणतदूर्वा वल्लरी निर्विशेषैः मरकतशकलानां मांसलैरंशुजालैः मरकतशकलानां मांसलैरंशुजालैः मरकतशकलानां मांसलैरंशुजालैः पशुपतिविधृतां त्वं तस्य पाणौ निषण्णम् पशुपतिविधृता त्वं तस्य पाणौ निषण्णम् पशुपतिविधृता त्वं तस्य पाणौ निषण्णम् मधुरिपुपदरक्षे वञ्चयस्येण शाभम् मधुरिपुपदरक्षे वञ्चयस्येण शाभम् मधुरिपुपदरक्षे वञ्चयस्येन शापम् हरिचरणसरोजन्यासयोग्यं भवत्याः हरिचरणसरोजन्यासयोग्यं भवत्याः हरिचरणसरोजन्यासयोग्यं भवत्याः रघुणमभिलषन्त्यो वर्णलाभं तुलस्याः प्रगुणमभिलषन्त्यो वर्णलाभं तुलस्यः रघुणमभिलषन्त्यो वर्णलाभं तुलस्यः प्रतिदिनमुपहारैः पादुके तावकानाम् प्रतिदिनमुपहारैः पादुके तावकानाम् प्रतिदिनमुपहारैः पादुके तावकानाम् मरकतशकलानामाश्रयन्ते मयूखान् मरकतशकलानाम् आश्रयन्ते मयूखान् मरकतशकलानामाश्रयन्ते मयूखान् हरितमणिमयूखैरञ्चिताध्यात्मगन्धैः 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 दिशसि चरणरक्षे जातकौतूहलात्वम् दिशसि शरणरक्षे जातकौतूहलत्वम् हलात्वम् दिशसि चरणरक्षे जातकौतूहलात्वम् धनुजमथनलीला दारिकाणामुदाराम् धनुजमथनलीला दारिकाणाम् उदाराम्
तनुजमथनलीलादारिकानामुदाराम् दमनकदलपङ्क्तिं देवि मौलौ श्रुतीनाम् दमनकदलपङ्क्तिं देवि मौलौ श्रुतीनाम् दमनकदलपङ्क्तिं देवि मौलौ श्रुतीनाम् अधिगतबहुशाखैरश्मगर्भप्रसूतैः अधिगतबहुशाखैरश्मगर्भप्रसूतैः मधुरिपुपदरक्षे मेचकैरंशुजालैः मधुरिपुपदरक्षे मेचकैरंशुजालैः मधुरिपुपदरक्षे मेचकैरंशुजालैः अनितरशरणानां नूनमारण्यकानाम् अनितरशरणानां नूनमारण्यकानाम् अनितरशरणानां नूनमारण्यकानाम् किमपि जनयसि त्वं कीचकारण्यदुर्गम् किमपि जनयसि त्वं कीचकारण्यदुर्गम् किमपि जनयसि त्वं कीचकारण्यदुर्गम् प्रचुरनिगमशाखां पादुके रङ्गिणस्त्वाम् प्रचुरनिगमशाखां पादुके रङ्गिणस्त्वाम् प्रचुरनिगमशाखां पादुके रङ्गिणस्त्वाम् चरणनखमयूखैश्चारुपुष्पानुबन्धाम् शरणनकमयूखैर्चारुपुष्पानुबन्धाम् मयूकैः चारु मयूर्कैश्चारु स्तुत्वसन्धि मयूकैश्चारुपुष्पानुबन्धाम् चरणनखमयूखैश्चारुपुष्पानुबन्धाम् मरकतदलरम्यां मन्महे सञ्चरन्तीम् मरकतदलरम्यां मन्महे सञ्चरन्तीम् मरकतदलरम्यां मन्महे सञ्चरन्तीम् कनकसरिदनूपे काञ्चिदुद्यानलक्ष्मीम् कनकसरिदनूपे काञ्चिदुद्यानलक्ष्मीम् कनकसरिदनूपे काञ्चिदुद्यानलक्ष्मीम् नखकिरणनिकायैर्नित्यमाविर्मृणाले नखकिरणनिखायै नित्यमाविर्मृणाले नखकिरणनिकायैर्नित्यमाविर्मृणाले महितरसविशेषे मेचकैरंशुभिस्ते महितरसविशेषे मेच्छकैरंशुभिस्ते महितरसविशेषे मेचकैरंशुभिस्ते परिकलयसि रम्यां पादुके रङ्गभर्तुः परिकलयसि रम्यां पादुके रङ्गभर्तुः परिकलयसि रम्यां पादुके रङ्गवर्तुः पदकमलसमीपे पद्मिनी पत्रपङ्क्तिम् पदकमलसमीपे पद्मिनी पत्रपङ्क्तिम् पदकमलसमीपे पद्मिनी पत्रपङ्क्तिम् अनिमिषयुवतीनामार्तनादोपशान्त्यै अनिमिष युवतीनामार्तनापोपनादोपशान्त्यै अनिमिषयुवतीनाम् आर्तनादोपशान्त्यै त्वयि विनिहितपादे लीलया रङ्गनाथे त्वयि विनिहितपादे लीलया रङ्गनाथे त्वयि विनिहितपादे लीलया रङ्गनाथे ददति चरणरक्षे दैत्यसौधानि नूनम् दधति चरणरक्षे दैत्यसौधानि नूनम् दधति चरणरक्षे दैत्यसौदानि नूनम् मरकतरुचिभिस्ते मंक्षुदूर्वाङ्कुराणि मरकतरुचिभिस्ते मंशु दूर्वाङ्कुराणि मरकतरुचिभिस्ते मंक्षुदूर्वाङ्कुराणि विपुलतममहोभिर्गीतदोषानुषङ्गम् विपुलतममहोभिर्वीतदोषानुषङ्गम् विपुलतममहोभिर्दोषानुषङ्गम् विलसदुपरि नैल्यं देवि विष्णोः पदं तत् विलसदुपरि नैल्यं देवि विष्णो पदं तते सदुपरि नैल्यं देवि विष्णो पदं तत् पृथुमरकतदृश्यां प्राप्तपादावनित्वा
कृतो मरकतदृश्यां प्राप्य पादावनि त्वाम् मरकतदृश्यां प्राप्य पादावनि त्वाम् प्रकटयति समन्तात् संप्रयोगं हरिद्भिः प्रकटयति समन्तात् सम्प्रयोगं हरिद्भिः प्रकटयति समन्तात् सम्प्रयोगं हरिद्भिः बुद्धा भूम्यो प्रणयसरणिर्यत्र पर्यायहीना पद्मा भूम्यो यत्र पर्यायसीहीना पद्मा भूम्योः प्रणयसरणीर्यत्र पर्यायहीना यत्संसर्गादनघचरिताः पादुके कामचाराः यत्संसर्गादनखचरिताः पादुके कामचाराः यत्संसर्गाद् अनगचरिताः पादुके कामचाराः नारासक्तं तमिह तरुणं प्रीणयन्ते जरत्यः धारासक्तं तमिह तरुणं प्रीणयन्ते जरत्यः तारासक्तं तमिह तरुणं प्रीणयन्ते तरजरत्यः नित्यश्यामास्तव मरकतैर्नूनमाम्नाय वाचः नित्यश्यामास्तव मरकथैर्नूनमाम्नाय वाचः यस्यामास्तव मरकतैर्नूनमाम्नाय वाचः स्थलकमलिनीव काचिच्चरणावनि स्थलकमलिनीव काचिच्छरणावनी स्थलकमलिनीव काचिच्चरणावनि भासि कमलवासिन्याः भासि कमलवासिन्याः भासि कमलवासिन्याः यन्मरकतदलमध्ये यः कश्चित् यन्मरकतदलमध्ये यः कश्चित् यन्मरकतदलमध्ये यः कश्चित् असौ समीक्षते शौरिः असौ समीक्ष्यते शौरिः असौ समीक्ष्यते शौरिः श्रीरङ्गनाथ दिव्यमणिपादुकाभ्यां नमः इति मरकतपद्ये विष्णु ರಂಗನಾಥ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಇಲ್ಲಿ ನಿಲ್ಸ್ಕೋಣ. ಕವಿತಾರ್ಕಿಕ ಸಿಂಹಾಯ ಕಲ್ಯಾಣ ಗುಣಶಾಲಿನೇ ಶ್ರೀಮತೆ ವೆಂಕಟೇಶಾಯ ವೇದಾಂತ ಗುರವೇ ನಮಃ. ವಾದಿದ್ವಿಪಶಿರೋ ಭಂಗ ಪಂಚಾನ್ನ ಪರಾಕ್ರಮಃ ಶ್ರೀಮಾನ್ ವೆಂಕಟನಾಥಾರ್ಯ ಸ್ಥಿರಂ ವಿಜಯತಾಂ ಭುವಿ. ಶ್ರೀಮತೆ ನಿಗಮಾಂತ ಮಹಾದೇಶಿಕಾಯ ನಮಃ. ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ವಾಸುದೇವಾರ್ಪಣಮಸ್ತು.